ए बखत के सबसे बड़े खबर, कटघोरा उप जेल म कोरोना के विस्फोट होए हे। 98 कैदी मन म कोरोना के लक्षण पाए गए हे। कल एक कैदी के तबीयत अचानक बिगड़िस, त ओला कटघोरा सामुदायिक केंद्र म लाए गइस, ओकर सैंपल ले गइस, तो ओकर कोरोना पॉजिटिव रिजल्ट आइस। ओकर बाद स्वास्थ्य विभाग के कर्मचारी मन 105 कैदी के सैंपल लिस, जेमा से 98 कैदी मन कोरोना संक्रमित पाए गए। अभी के बड़े खबर कोरबा के कटघोरा उप जेल के, जिहां कोरोना वायरस से 98 कैदी मन संक्रमित हो गए हे। कटघोरा के उप जेल म विस्फोट होए हे कोरोना के। बता दिन कि कल उप जेल म एक कैदी के तबीयत बिगड़े रहिस हे, जेकर बाद ओकर सैंपल ले गइस, कोरोना पॉजिटिव आइस। ओकर बाद जम्मो कैदी मन के चेक करे गइस, तो उहाँ से 98 कैदी मन के रिजल्ट कोरोना पॉजिटिव आइस। जम्मो 98 कैदी मन ला क्वारंटाइन करे गए हे जेल म ही। कोरबा के कटघोरा उप जेल म कोरोना के विस्फोट होए हे, 98 कैदी मन कोरोना पॉजिटिव आए हे। कल एक कैदी के अचानक तबीयत बिगड़े रहिस हे, ओकर चेक करे गइस, ओकर जांच करे गइस, कोरोना पॉजिटिव निकलिस। ओकर बाद एहतियातन सब कैदी के जांच करे गइस, तो ओमा से 105 म से 98 कैदी के रिपोर्ट पॉजिटिव आइस। अभी के बड़का खबर कोरबा के कटघोरा इलाका के उप जेल के, जिहां 98 कैदी मन ला कोरोना पॉजिटिव पाए गइस।